पतैया मैया पहिला हाली नेवता पे ठवले बानी पान के पतैया मैया पहिला हाली आंगनमा कर 9 दिन पूजनमा मैया शेरावाली आंगनमा कर 9 दिन पूजनमा मैया शेरावाली नेवता पे ठवले बानी पान के पतैया मैया पहिला हाली आंगनमा कर 9 दिन पूजनमा मैया शेरावाली आंगनमा कर 9 दिन पूजनमा मैया शेरावाली मालिनी से कहानी हरावा बनावे के कोहरू से कहानी काला साली आवे के मालिनी से कहानी हरावा बनावे के कोहरू से कहानी काला साली आवे के बानी मंगले तोहरा खातिर ये मैया चुनरी लाली लाली बानी मंगले तोहरा खातिर ये मैया चुनरी लाली लाली आंगनमा करे 9 दिन पूजनमा मैया शेरावाली आंगनमा करे 9 दिन पूजनमा मैया शेरावाली पड़ती चरण मई के जागी किस्मतिया राइटर परमानंद से लिखले बानी गीतिया पड़ती चरण मई के जागी किस्मतिया राइटर परमानंद से लिखले बानी गीतिया रामानंद गई है बाहर गीतिया मैया बाजा के ताली रामानंद गई है बाहर गीतिया मैया बाजा के ताली आंगनमा करो 9 दिन पूजनमा मैया शेरावाली आंगनमा करो 9 दिन पूजनमा मैया शेरा